प्रेमर अर्थ होचे दीटा परार मिलन हेलो ए मैडम ता कहू छे मो तांको पाई पागल हो जाई छै नाइ सहे मिछ कहू छे ना बाबू मो मिछा कहूनी मो तुमको बहुत भलो पाए ओ बारे कली जोगी नारी तुम प्रेमर केते छलना केते बहाना केते प्रतारणा छे जानी होनी लो कथा को विश्वास करो विश्वास मो केमेती तुमको विश्वास करबी कहो अरे सही दिन रे कोन घटना घटी दिला जे तमे मते एते बाढिला वो होली की कहो मु जाति से दिन तुमको जोतारे मारी छी तुम्हें आज तुम जोतारे मारी दियो वाह केले सुंदर कथा कहछ तमदा हेलो ए मंजूरी हाँ बाबू तमे मत जोतारे बाढिलो बोली बहुत कण तुमको बाढीबी आज तमे कौन भावुछ निजक हाँ तुम से दिन मत बाढ़ल तुम से दिन मत ओईटा क्या कुकुरा कहल सही दिन तुम मत ओईटा पत्र संगे तुलना करदेल मजूरी प्रकृत में तुम मत कौन भल पाच बाबू हेले मो कथाटा रखिब रखी बाबू रखिब हाँ गोटे कथा कहबी हाँ कहू ना डीएमपी आम सोमेश्वर सला सेपटे कोड़े देउछ बा आज्ञा घटना आगरो दुर्घटना घटी जाई थांता सेति पई ही एमिति अवस्था हेछि सोर जदे समस्त आगरे जदे मत चुम्मा दे देबो मो जानिबे ए झियोटा मते भलो पाउछ चुम्मा दे देले अरे दई दो गोटे चुम्मा दे देले भल गोटे चुम्मा खाली दई दो आज्ञा दे दे साला तू जरा बाची लोक बा साला मु तो तोर चुमा मांगुछ अब ए साला ए तू कोन केबे से साला ए सुन आपण चुम्मा मागिले अबे सुन आज्ञा अरे सुन रे पाख तो आस अरे मु कोन तोते चुमा मांगुछ साला अरे से चुमा देबा भी मांगुछ ना ताको कुबे से आसिक दउ ना मु भाबिली मु चुम्मा दे देले अबे मोजी रास्ता रे काहे के डिया मारो छु बे आज्ञा मंजूरी तमे गोटे किस दे दियो हाँ बाबू मु निश्चय देबी भल पाउछि माने निश्चय देबी वो एमिते बाजा लोक न हो जाए बीच बाजार रे आई समस्त नगर तो चुम्मा ने भी मो आज परीक्षा करूथली परीक्षा तो पास होला हेले गोटे कथा कहबी कुआ बाबू हेलो मो राजकुमारी तू है मन मयूरी हे मंजूरी हेलो मो राजकुमारी तू है मन मयूरी आउ तू मन करो ना ए नबीना ए रूपसी ए सुकेशी
সেই দিয় বরমালা এ নবীনা সেই দিয় বরমালা তোর মোর প্রেম ভারি সুন্দর সুন্দর ন লাগু কাহার সতে নজর নজর আমার মুহে বি তোহর বর আমার মুহে বি তোহর বর আউ তুম না কর না এ নবীনা এ রূপসী এ সুখসী সেই দিয় বরমালা এ নবীনা সেই দিয় বরমালা মজুরি আজ্ঞা কোন কো বাস হয়ে গলে আবে পাঁচশো জিবি কেমি দিবে আজ্ঞা তু মন্ত্রী হব বেশ হেলে গোটিয়ে কথা আজ্ঞা কেতেবেলে কিଏ ଦେଖିପାରେ না ତମେ ଦି ଜଣ ଚାଲି ଯାଅ আজ্ঞା ଶୀଘ୍ର ଚାଲି ଯାଅ ମୁଁ ଯାଉଛି ଶୀଘ୍ର ଚାଲି ଯାଅ ହେଲେ ଆରେ ମନ୍ତ୍ରୀ ପଦଟା ରହିଲା ପରା রহিলা ସବୁ କଥା ମୁଁ କହିଦେବି ତତେ কিন্তু আজ্ঞা অসন্ত কলি রাজা হেব সঞ্জয় রাজা আরে ମୁଁ ସବୁ କଥା ଗୋଟି ଗୋଟି କରି କହିଦେବି ତତେ ପରା পরে কহিবে ହଁ তাহলে মুই অপেক্ষা করি ଅପେକ୍ଷା ରହିବୁ ହେଲେ ଶୁଣୁ ସେ ଜଙ୍ଗଲକୁ ଯିବା ପାଇଁ ରେଡି ହେଇଯାଇଥା ସେଠି ସବୁ କିଛି ଅଛି ଯା ଅଛି ହଁ ଯା ଯା ବାପା ଯା আজ্ঞা ମୁଁ ଟିକେ হ্যাঁ বুঝিলি যে যদি সঞ্জয় রাজা হেই আরে গলে রাই বাবা বহুত দিন পরে সাক্ষাৎ করিছি না আজ্ঞা কিছু হব কি নাই ঠিক আছে তুমি ଟିକେ যাও না মু আছি আজ্ঞা হ্যাঁ যাও না আলে হে প্রিয়া ହଁ ପ୍ରିୟ ଗୋଟେ କଥା କହିବି ହଁ କୁହ ପ୍ରିୟ ଶୁଣ ଯେମିତି ତମ ମୋ ପ୍ରେମ ଯେମିତି ବାରମ୍ବାର ପୁଣି ଥରେ ହେଲା ଏ କଥାଟା କିଏ ଯେମିତି ନ ଜାଣୁ ହଁ ପ୍ରିୟ ଆଉ ଯଦିଟା କିଏ ଜାଣିଦେବ ତାହେଲେ ଆଉ ଓଲଟ ପାଲଟ ହେଇଯିବ ବୁଝିପାରିଲ ହଁ ତୁମେ ଠିକ କହିଛ ପ୍ରିୟ ହେଲେ ଗୋଟିଏ କଥା କହିବି କୁହ ପ୍ରିୟ ତମେ ଆସିପାର ବି ହଉ ଠିକ ଅଛି ଆସ